मुतालबनि जी मञता लाइ जमात इस्लामी जे रावलपिंडी में धरणो जारी। वफ़ाक़ी वज़ीर अता तारड़ जी अॻवानी में हुकूमती वफ़द जमात इस्लामी जे धरणे में पहुची वियो। जमात इस्लामी धरणो ख़त्म करण वारे हुकूमती दरख़्वास्त खे रद्द करे छॾियो। ॻाल्हियूं करण ते इत्तेफ़ाक़। सरकार ऐं जमात इस्लामी जे विच में अॼु ॻाल्हियूं शुरू थींदियूं। हुकूमत समूरनि सरकारी ऐं नीम सरकारी इदारनि में मुफ़्त बिजली जी सहूलियत ख़त्म करण जो फ़ैसिलो करे वरितो। ब्यूरोक्रेट्स, जजिस, पार्लियामेंटेरियन समेत सभिनी जी मुफ़्त बिजली ख़त्म कई वेंदी। ॿिए मरहले में मुफ़्त पेट्रोल जी सहूलियत बि ख़त्म करण ते वीचारियो पियो वञे। पीटीआई सोशल मीडिया जो ग़लति इस्तेमालु करे मुल्क में ॾफेड़ पखेड़े रही आहे। पीटीआई ते पाबंदी जे हवाले सां पीपल्स पार्टी जो मौक़िफ़ वाज़िह आहे। पीटीआई खे पंहिंजी लाइन क्लियर करणी पवंदी। तहरीक इंसाफ़ खे हिकु सियासी जमायत बणिजी अचिणो पवंदो। पीटीआई खे फ़ैसिलो करणो पवंदो त हू चाहे छा थी। सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह जी जाती में मीडिया सां ॻाल्हि ॿोल। संदसि चवणु आहे त मख़सूस सीटुनि बाबति सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले ते ख़दशनि जो इज़हार। वफ़ाक़ी हुकूमत हिकु भेरो ॿीहर पीटीआई खे ॻाल्हियुनि जी आछ करे छॾी। तवानाई वारे वज़ीर मुसद्दिक़ मलिक जो चवणु आहे त अचो वेही ॻाल्हियूं करियूं, मामलनि खे वधीक ख़राब न करियूं। मुल्क दुश्मन क़ुवतूं तरक़ी में रंडक विझी रहियूं आहिनि। ॻाल्हियुनि जो चवंदा आहियो त धरणो हणी वेही रहनि था। हुकूमत खे हटाइणो आहे त हटाए छॾियो, पर मुल्क जे ॿारनि जो मुस्तक़बिल तबाह न करियो। दफ़ेड़ वारी सियासत कंदड़ मुल्क जा सॼण त न आहिनि। वज़ीर आज़म मुल्क मां महांगाई ऐं ग़ुरबत जो ख़ात्मो चाहे थो। रोज़गार जी फ़रहामी पहिरीं तरजीह आहे। महांगाई जे ख़ात्मे सां अवाम तां ॿार घटिजी वेंदो। हुकूमती जमायत जो तर्ज़ अमल सियासी न आहे। छा ॻाल्हियुनि जी दावत ईअं ॾिनी वेंदी आहे? असां त पुरअमन एहतजाज बि नथा करे सघूं। अहिड़ियुनि ॻाल्हियुनि जी आछ कीअं तस्लीम करियो? पीटीआई चेयरमैन बैरिस्टर गौहर जो हुकूमती आछ ते रद्द अमल। चवे थो हुकूमत फार्म 47 जी पैदावार आहे। ज़ुल्म ऐं ज़ियादतियूं अॼु बि जारी आहे। हुकूमत सोशल मीडिया ते इदारनि ख़िलाफ़ मुहिम जी जांच लाइ कमेटी जोड़े छॾी। आईजी इस्लामाबाद गॾियल जांच कमेटी जो सरबराह हूंदो। नोटिफिकेशन जारी। नोटिफिकेशन में चयो वियो आहे त कमेटी सोशल मीडिया ते ॾफेड़ पखेड़ींदड़नि ख़िलाफ़ जांच कंदी। कमेटी जवाबदारनि जी निशानदही करे संदनि ख़िलाफ़ केस हलाईंदी। इस्लामाबाद पुलिस कमेटी जी मदद कंदी। ऐवान ज़राअत सिंध ज़रई शोबे ते टैक्स लॻाइण वारे फ़ैसिले खे रद्द करे छॾियो। ज़रई इनकम टैक्स लॻाइण वारो फ़ैसिलो वापसि न वठण जी सूरत में मुल्क गिर तहरीक हलाइण जो चिताव। ज़राअत जो शोबो खसारे में हली रहियो आहे। आबादगारनि जे लाइ ज़रई इनकम टैक्स ॾियणु मुमकिन नाहे। ज़रई इनकम टैक्स लॻाइण सां आबादगारनि जो क़त्ल थींदो। वफ़ाक़ी सरकार ज़बरदस्ती टैक्स मड़ियो त मुल्क जे समूरनि आबादगार तंज़ीमुनि सां गॾिजी एहतजाजी तहरीक हलाई वेंदी। हैदराबाद में थियल ऐवान ज़राअत सिंध जी इजलास जी पधिराई जारी। कराची में पुलिस एहलकार खे शहीद कंदड़ 4 जवाबदार पुलिस मुक़ाबले में मारिजी विया। जवाबदारनि जो तालुक़ मुज़फ़्फ़रगढ़ सां हो। डीआईजी ओलह कराची इरफान बलोच चयो आहे त पुलिस एहलकार जी टारगेट किलिंग में मुलविस गैंग 4 जवाबदारनि ते ॿधल हुई। गैंग में हिकु माज़ूर ऐं औरत बि शामिल हुई।